पुआ श्वेता बसंत। हाँ बापा। अरे पुआ माने हाँ तुमको भोक होतबो हेले बापा आम माँ कुआड़े गले बापा तुम मां हाँ तुम मां अछंती तुम काई व्यस्त होचरी कोठी अछंती बापा आमको आम माँ पाखकु नै हेले चलो सुनो तुमे भोकरे थिबो तुमे किछि खाइ दियो तापरे मां पाखकु जीवो नहीं बापा आमे किछि मध्य खाइबुनी कोन आमे आम माँ बिना बंची पारिबुनी बापा हरि पुआ आमे माने आम माँ पाखकु जीवु बापा आमको आम माँ पाखकु नै दियो तुमे एमिति होनी रे पुआ माने तुमे मोर जीवन धन तुमे मोर मीठा सपन हो तुमे मोर मीठा सपन तुमे मोर जीवन धन तुमे मोर मीठा सपन हो तुमे मोर मीठा सपन सपन रे खुदे निजको जेमिति मु खोजे तुमको हो जेमिति मु खोजे तुमको हो जेमिति मु खोजे तुमको बाकी गले कढी रे बापा आमे आम माँ पाखकु जीवु बापा आमे आम माँ बिना बंची पारिबुनी ना बापा आमको नै चलो बापा कला कजल परिका तुम आखिरे मोतिबे कला कजल परिका तुम आखिरे मोतिबे तुमरी हातरे गढ़ा तुमरी हातरे गढ़ा मो जीवन तुमे मोर जीवन धन तुमे मोर मीठा सपन हो तुमे मोर मीठा सपन हो तुमे मोर मीठा सपन जदि खाली एमिति मामा बोली जिद धरिबो चलो सेही मंत्री को ग्रह को चलो हे महामंत्री शुणु ए मो पुआ श्वेत बसंत आज दिन ठारू आपण गृह रहिबे मो पुआन को आपण सब स्नेह देबे हाँ विद्या शिक्षा सिखाइबे आज्ञा श्वेत बसंत को आज्ञा मंत्री को गृह रे समर्पण कर दे हाँ हाँ राजा जेते बेले आज्ञा केवल मौन होइकी बसिले सेही प्रजा पाठक माने कोले कोन कोन कले? को मन को आज्ञा परिवर्तन करबा निमंते हाँ हाँ देवी दुर्गांकर मंदिर टे आज्ञा निर्माण कले हाँ हाँ सेही मंदिर रे आज्ञा मंदिर को प्रतिष्ठा करबा निमंते हाँ, हाँ। आज्ञा राजा को निकट को जाई छथि आज्ञा प्रतिष्ठा रे बसिबा पई अच्छा अच्छा पूजा थी যজ্ঞানুষ্ঠান কলে পতি পত্নী কর্তা হিকরি বসন होय जोड़े नर बाहर दिला जोड़े नारी बाहर दे देता হবলা তুই মোর নারী বাহারবু সিনা हां हवा जे की नर बाहर নেই হেই পারে পয়সা দেই তো আমি भी বসমু अरे प्रजा माने तुमे एका संगत रे आसीबार कारणटा দুর্গাঙ্কর মন্দিরে কইছো আকি ठीक अछि স্থাপন করবা প্রতিষ্ঠা কলে তো हां প্রতিষ্ঠা করবার লাগি গলে কর্তা দরকার करता हो ठीक अछि जहा खर्च लागिबो मु देबी तम मध्यर केही जने बसी पड़ो हमर मथे बसी दिला तमन के हेतु के तमाने तुमे कोन चाहछ हम तो दूसरा के बसवा हेले तुमे कोन जानि न सेही होम यज्ञ रे उभय पति एवं पत्नी को दरकार पड़ी थाए हेले मो पाखरे त मो धर्मपत्नी हंती मु केमिति बसी परिबी गोटे बिहा हेइ जो बोलो फेर गोटे बिहा हेइ किछि नि होय नहीं नहीं मु रानी को सत्य करी कहि देछि द्वितीय पत्नी के ग्रहण करिबिनी हटा केन बड़ कथा सत करबाटा है सत मेटी जीवा मंत्र करनमा ठीक अछि सत्य मेंटी गले मु निश्चय बाहेबी ओम विष्णु विष्णु विश्वरास्यम पिताम्बरम हुसुकेसी जुग संगिरण तो इंद्र इंद्रय हरया हया हया हटा परो छतो अच्छा सब छाड़ी के चले गला तो हो
सुनो हे सुज्ञा जानो राजा मंत्री को बोलिनो हाँ सुनो हे सुज्ञा जानो राजा मंत्री को बोलिनो मंत्री जाए कन्या ठामो करबहन भालो रे भालो करबहन ভালো রে ভালো করবহন ধীরে ওরে হে হে করবহন হে হে করবহন হে আকাশ বঙ্গা কলিঙ্গ ভালো যাই মিলিনা ভালো রে ভালো যাই মিলিনা ভালো রে ভালো যাই মিলিনা ধীরে ওরে হে হে যাই মিলিনা হে হে যাই মিলিনা হা হা যাই মিলিনা এ সময়ে মন্ত্রী চলিলে এ সময়ে মন্ত্রী চলিলে মগধ পটনা রাজে মিলিলে এ সময়ে মন্ত্রী চলিলে এ সময়ে আজ্ঞା ହେଲା କଣ ହେଲା ଆଜ୍ଞା ମନ୍ତ୍ରୀ ବର ଯାଇଛନ୍ତି ମଗଧ ପାଟଣାକୁ ଆଜ୍ଞା କନ୍ୟା ଠାବ କରିବା ନିମନ୍ତେ ସେହି ମଗଧ ପାଟଣାରେ ଅଛନ୍ତି ଆଜ୍ଞା ତିନିଟି କୁମାରୀ ଟପ ଟପ ଘୋଡ଼ା ଚାଲେ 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 ରାଜା ଆଜ୍ଞା ପାଇଁ ମନ୍ତ୍ରୀ ସେଠୁ ଚଲି ଗଲେ ରାଜା ଆଜ୍ଞା ପାଇଁ ମନ୍ତ୍ରୀ ସେଠୁ ଚଲି ଗଲେ ମଗଧ ପାଟଣା ରାଜ୍ୟ ପ୍ରବେଶ ହୋଇଲେ ଟପ ଟପ ଘୋଡ଼ା ଚାଲେ ଟପ ଟପ ଘୋଡ଼ା ଚାଲେ ଟପ ଟପ ଘୋଡ଼ା ଚାଲେ ଟପ ଟପ ଘୋଡ଼ା ଚାଲେ ଶୁଣ କହ ତମର ଭାବ ଖୁଲି ଗଲା ରେ ଭେବ ହଁ ହେଟା ତମର ଭାବ ଖୁଲି ଗଲା ବସ କହ ସେ କିଶୋର ରାଜାଙ୍କର ମନ୍ତ୍ରୀ ଏଇଛନ୍ ତମକୁ ଦେଖବାର ଲାଗି ହଁ ତତେ ତ ସାନ ମୁନିକେ ଯଦି 60 ହେଲା ନ ବେଲେ କେhe ଗୁଟେ ନି ଜିତବା का करबे रे मां तक ई बड़ बड़ जेन टुकल दीता छन ए जीवे कल जीवे जेन आडो हो जुटबे बोली कृष्ण रखी छु पोलो सुजा देथिली ये पोलो सुजा दिया हेतला का करमी মই जॉन्डिस से गला किनी मोर हिबेर जॉन्डिस से गला हां ए मां सुन तो कह তুই যা পুরা গুটা কथा माने कहबो हां पूरा एकदम अरे खाना खो के नहीं करबो ना क्या देगा तुम जो संग बिगया जे सुने ही क्या जे को हम ये है गुटा कहबो हां हां जा पुटा ओए टी पार है बोला मजा तक भी करी आइथिले न आगे ओ ए मां किया तुम्हें ये आएगा है क्या बेलो रहेगा है बुझी हो जा जा उठाई जा गुटे का तो पार हवा मुई तो न बुझी पारबा ए मां कान बेलो रोजा घर नुनियो ओ तुम्हें बिहा हेलो न ए मां बिहा हेबो तो पसंद नहीं रे मां तू तो कथा कहनी जानबार बिहा नहीं होए ए मां जो था बुआरी रे काना कहे मुईटा आसी गली होई राज्य ओरे छुआ
আগো মন্ত্রী সঙ্গে যা যা বাধ্য হয়ে যা তো তাই নি এ মা তুই যা নে দরকার নেই এ মা তুই যা তো জোহার করছে মা যা তুই ସବୁଦିন লাগি রহি গলু ন ঘরে ওলে তোর লাগি বলি তোর দুইটা বুহান রহি যু সম্পর্ক দেখুছু হ্যাঁ কেন ছুটা কুলা গুতে হেলা পছন্দ করি হেলা পলে হেলা উদলিয়া হেলা পলে জি হিতু বস এ মা যা পুতা यहाँ तो जो भलटा नहीं आला कि होई बाटा सीधा पलामी मन करी पूरा छाट गाड़ी रखी जा पलामी न ता गजगमनी चली चलबो हां जनता तो मने पठो जन जे का करबे जनता तो देखो तो गजगमनी चली चलबो रोजा पर हां तू कल चली गई तो फिर खाई दला रे खाई दला कि मैं पर लड़क हाथ करवा जे के नवाई थी ए मां उठो तो ठीक है उठो तुम रोजा खर नुनियो ये तार कुनी बोला रे से तो कहू কথা কই জানো সে ঠিক ঠেড়ো তো মা ঠেড়ো চালি দেখো সেটা গুটে এই ঠেড়ো মে কর দেলা ইটা গুটে এই ছে যে এটা কানা রে বুয়া এ মা তো মুলু পছন্দ নেলা তোর কা কোয়ালিটি আছে মোর সবু কোয়ালিটি আছে কা কোয়ালিটি আছে কহ বতা গীত গে জানছে গীত গাই জানছু নাচে জানছে নাচি জানছু খেয়ে জানছে খাই এটা তো ছবে হেলা খাবানো আর কানা আছে সবু করে জানছে গানা भी कई जान जाओ ए मां गाना गुटे उड़ा এ মন্ত্রী সৎকহনা হে মন্ত্রী সৎকহনা হে মন্ত্রী সৎকহনা হে মন্ত্রী সৎকহনা মই কেটা বতরে খরি ছছে হে মন্ত্রী সৎকহনা হে মন্ত্রী সৎকহনা হে মন্ত্রী সৎকহনা হে মন্ত্রী সৎকহনা পূজা করবার কে করিছে মনমা কুনুয়া এলে দুই চার জন্মা কুনুয়া এলে দুই চার জন পূজা করবার কে করিছে মনমা কুনুয়া এলে দুই চার জন্মা কুনুয়া এলে দুই চার জন পিউথিলি যে ততলা চাহ পিউথিলি যে ততলা চাহ উপরো পড়লা বড়খা ঝিটকিটি এ মন্ত্রী সৎকহনা এ মন্ত্রী সৎকহনা মুই কেতা বতর খনি ছউটি এ মন্ত্রী সৎকহনা এ মন্ত্রী সৎকহনা জেন রে কাল কাঠি চবনো চবনো হেলা কুরকুটি মা চবনো চবনো হেলা কুরকুটি কলো থিলি জেন রে কাল কাঠি চবনো চবনো হেলা কুরকুটি মা চবনো চবনো হেলা কুরকুটি মতে যদি মন কে নাই এলাবেল মতে যদি মন কে নাই এলাবে দেই দেবি মোর বুহেন মিলে ঘটি এ মন্ত্রী সৎকহনা এ মন্ত্রী সৎকহনা মুই কেনটা বতর করি ছউটি এ মন্ত্রী সৎকহনা এ মন্ত্রী সৎকহনা মতে পছন্দ নেই কো লাগো छुट्टी बोलबा ताके हो जे लाट मारू छी जे पलासी रे बुआ आ उनका बोला हे भगवान जा बेटा मुई जिमी गो छुट्टी ता बोलथुनी जे हेत की ताकत नहीं थवा बोले मारी देला लाट दे बोलछो खून खमा थी पड़ी थिली न हां अच्छा इंग्लिश जोहते करबू जनता खुश हो जीवा हां जो चागो हंता करमु मुई भी पलासी आगो आगो देखो मुड़िया मारुछे ए मा रो सब पले जो छ ये मा दिस इज अ ब्यूटीफुल गर्ल एक नंबर ए माठियाड़ो टिके चाली देख तमा इटा सेनो टुकेल बोलसन सलक सुंदर पर के और कानी पूजी घर के आगो हेला गो जिमी रखित ए माजो मंत्री आजा आज्ञा आसुन तो ना पसंद हला
ପଛେ ଯେ ନେଇଥିଲାଟା ଆଜ୍ଞା ତାକୁ ପସନ୍ଦ ଲାଗଲା। ହଁ ହଁ ପଛେ ଯାଇଥିଲେ ହଁ କାଣା ଆଜ୍ଞା হ্যাঁ କାଣା ତା ପଛେ ହେଇଥିଲା ଇଏ ବା ଦେଖଲା ବେଲକେ ଧଳାବତୀ ମେ ତାର ଦିଶଛି ଯେ নাটা কলাবতী ଓ ହେନ୍ତା পুরা পুরা জলসিবতী ତାର ନାଁ ହଉଛି କଳାବତୀ কলাবতী କିଶୋର ଚନ୍ଦ୍ର মেলছা কଙ୍କরা বেছু 1 2 3 4 রাজ্যটক পড়ুছে আজ্ঞা হ্যাঁ রাজ্যটক হ্যাঁ পড়ুছে হ্যাঁ দুইটা মিথুন রাশি পড়ো হ্যাঁ হ্যাঁ রাজ্যটা যে শুনুন তো আজ্ঞা হ্যাঁ এটা তো বিহা লগন না ঠিক হয়ে গেল না হ্যাঁ হ্যাঁ আজ শনিবার হ্যাঁ আজ গুটে এটা বরাতি আছে আমার গাঁঠিটা যে আমি হেনতা না রবিবার দিন ছুটি দিন আমু আমার রাজাঙ্কর সাং সাথে সব অফিসর হয়েছেন যে হ্যাঁ বড়বড়টা রবিবার দিন কে লাইব তুমি কেলকা কেতে জন আইব 3:30 তে ফসর হ্যাঁ ইয়ে সাকলা হেন্তাটা নিয়ে আনবো হেন্তাটা নিয়ে আনবো কেনটা মা ওই লোক নেহা জানা ফসর গলাটা নিয়ে আনবো হেন্তাটা বলো কি সব ফুল আনমো ফুল তো বড়বড়টা আনবো বড়বড় যে শুনুন তো ননির ফটো টিকে দাও ফটো হ্যাঁ ফটো হ্যাঁ ফটো নেবো জি ফটো ধরো वारे देखवार के बहुत सुंदर आज्ञा 40 सुनो आज्ञा 40 जीव जो आज्ञा হে মহামন্ত্রী দেখুন আজ্ঞা। তাহলে কন্যা ঠাকুর কলে কি हाँ आज्ञा সতরে কন্যা তো ବହୁତ ବହୁତ ସୁନ୍ଦର। সুন্দর অଛନ୍ତି हाँ হে অঙ্গে অঙ্গে পড়ে মগধ ময় ফেরে মগধ ময় ফেরে মগধ ময় ফেরে আরে দেখিছি যেতে কোনারি দেখিছি যেতে কোনারি দেখিছি যেতে কোনারি হে সচরণ রে ঘোষা পথর ঘো ঘোষা পথর ঘো ঘোষা পথর ঘো আরে নহেবে কেহিটি সারি নহেবে কেহিটি সারি নহেবে কেহিটি সারি বিবাহ লগ্ন কেবে ଅଛି মন্ত্রী আচ্ছা শুভারম্ভরে বরযাত্রী গমন করিবা তো হেলে মু তো হচ্ছে দরা বুঢ়া দরা ମୋ ଗାଲ ଗୁଡାକ ଭିତରକୁ ପଶିଗଲାଣି ମୋ ଚର୍ମ ଗୁଡାକ ଦେଖୁଛ ତ ହଁ বড়যাত্রী ଆଉ আরে বুঢ়াটাକୁ গাল বুঢ়ା ଯେତେବେଳେ সকলে ନଦୀ ସେ ଭଲ ବୁଢ଼ାଟାକୁ